नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुणावों। आज री अपनी बात है कि जका माइत बेटियों ने पहला तो गलत शिक्षा देवे, यानी वे यूं जोणे एक बेटी रे में एक हाथे हैंग हुक कर देवां। देखो, बेटी रे हुक तो जदे होई, उणने सास, ससुर, देवर, जेठ आपस रे मो हैंग प्रेम हूं रही, हैंग I जाई और सब परिवार रे मो सुख शांति हुई नी, जद है जको बेटी रे हुक होई। जद बेटी रे हारियो रो घर अगर बिखेर देवो हिका हिकान, तो पसे उण बेटी रे कुछ समय रे वास्ते तो आप बेटी रे सुख देख सको, लेकिन सदा सदा वास्ते उणने कोंटा पाथरीजे, सदा सदा वास्ते उणने दुख हो जावे। तो उण आधार माते एक बहुत ही बढ़िया बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो, एक पहला री टाइम री कोई बात है। एक राजा हा, राजा रे दो राणियों ही। राणियों आपस रे मो बड़े प्रेम भाव रेवती और पर आपस रे मो ऐसो प्रेम हो, उण दोनों कदेई मतलब बहन रे अलावा कोई दूसरो रिश्तो आपरे हमें नी लायो। यानी वे सदैव यूं ही समझती, म्हे आपस रे मो दोनों बहनों लागे। पर वे एक ही राजा री राणियों ही, आपस रे मो प्रेम हूं रहती और राजा ने इण बात रो कदी एहसास नी होयो कि म्हारे दो राणियों है। राजा ने सदैव यूं लागतो कि मैं एक ही घर रे मो, एक ही परिवार रे मो दो ही बहनों रे हाथे ब्याव कियो। अब एक समय री बात है, राणी री बड़ी राणी जिणरो नाम अनामिका हो और छोटी राणी ही जिणरो नाम अवंतिका हो। अब राणियों रे मो तो कोई प्रकार रो वाद विवाद हो कोनी। एक बार छोटी राणी अवंतिका ही नी, उणरे वास्ते आपरे पीर हूं कोई एक कागज आयो और वो कागज लान अवंतिका रे हाथ रे मो दियो। अवंतिका वो कागज पढ़ियो और उण कागज रे मो लिखोड़ो, बेटी अवंतिका, वो अवंतिका रे माँ रो कागज हो, थारे भतीज होयो है, थारे भाई रे लड़को होयो है और थने आवणो है। और माँ रो बुलावो कागज रे जरिए आयो और राणी अवंतिका बहुत बड़ी खुश हुई, राजी हुई। और जको वो कागज लेन आयो उण आदमी ने कह दियो कि मैं जरूर आऊं, थू थारे अठूं जा सके। वो आदमी तो आपरे जातो रियो। अड़ने उण अवंतिका आपरे बड़ी बहन, यानी राजा री बड़ी राणी अनामिका ने कह्यो, अनामिका, म्हारे पीर हूं कागज आयो है और म्हारे भतीज होयो है, मैं तो उठे जाऊं और थे म्हारे भेळा हालो को हालो, क्योंकि थारे बिना तो मने उठे आवड़े ही कोनी। आपे दो ही बहनों कितनी प्रेम हूं अठे रेवो और मैं एकली उठे जाऊं, थे अठे रेवो, जणो थारे बिना मने बिल्कुल आवड़े को। अनामिका कह्यो, बहन, थारे बिनो मने अके को आवड़े। थू अगर पीर जाई जणो मैं अकेली म्हारो मन ही को लागे ना। इण वास्ते मैं भी थारे हाथे हालूं। अब उण दोनों बहनों रे आपस रे मो बात हुई न कह्यो, आपे दोनों जाओ तो खरी, पण राजा हूं परबारू थोड़ी जा सको। राजा ने बात करो, कदाचित राजा ही हाथे हाल जावे। तो उण कोई दासियों ने कह्यो, राजा ने बुलान कह्यो, महाराज, अवंतिका कह्यो, म्हारे पीर हूं कोई कागज आयो है और म्हारे भतीज होयो है, मने उठे बुलाई है, एक दो दिन मैं उठे मिलणे वास्ते जरूर जाऊं। जणो राजा कह्यो, राणी सा, थोरे जाणो वे तो थे जाओ परा, नी है तो हाथे कोई सेवक मेलूं और कोई है जको रथ गाड़ी हाथे देन मेलूं, थोने पुगा दे। अनामिका कह्यो, महाराज, अवंतिका अगर आपरे पीर जावे तो मैं अठे अकेली को रूं? राजा कहे, मूं हूं तो अठे। के महाराज, आप तो हो, लेकिन म्हारे बहन रे बिना तो मैं एक पल नी रह सकूं, मैं तो इणे हाथे जाऊं। राजा कहे, एड़ी बात है तो पछे खुशी तो म्हारे मन में भी है। यूं करो, मैं ही थारे हाथे हाल जाऊं, 1-2 दिन में फिर नौपती नी पासा आ जाऊं। रानी अवंतिका कहे, महाराज, बहुत ही बड़ी खुशी की बात है, बहुत अच्छी बात है, और थे ही हाथे आ जाओ। अब राजा और राजा रे दोनों राणियों, बड़ी रानी अनामिका, छोटी अवंतिका, राजा रे हाथे हाथे रवाना वेगी। अब राजा रे ससुराल पूगा है, अवंतिका रो पीर हो, अवंतिका रे मोटी बहन अनामिका ही, भाई आपरो पीर ही हमजती सा। अठीने जको बहुत बड़ी खुशी री बात ही, उठे बैठा, चाव पीनी, पानी बीजा पिया, रोटियां जीमी। शाम हुई, अवंतिका और अनामिका दोनों एक ही है जको महल रे मों बैठी। और वा अवंतिका कऊं करे, अनामिका रो माथो दबावे, क्योंकि दो ही बहनों रे वस रे मों बहुत ही गहरो प्रेम हो और प्रेम भाव दो ही बहनों रहती। एन प्रेम वे दोनों रहती जणो शाम रा अनामिका बड़ी जणो वा अवंतिका को एक माथो दबावती, करे पग दबावती, एन पछे जको अनामिका ने नींद आ जाती। अवंतिका री माँ कठूं है जको महल रे आगे निकली, कोई खिड़की खुली, माथे नजर पड़ी, अवंतिका बैठी बैठी अनामिका रा पग दबावे। और अवंतिका री माँ मन में विचार देख्यो रे, राम राम जीतुआ, थारा भला वे थारा। मैं म्हारी लड़की ने एक राजा रे हाथे परणाई है, राजा हूँ ब्याव करायो। और म्हारी बेटी तो एक राजा री रानी। और आज आ रानी होनी राजा री पहली रानी रा पग दबावे, इणरो मतलब तो है कि आ रानी नहीं है, आ तो दासी रूप में अठे कार्यरत है। दासी करे जको काम म्हारी बेटी करे, ओ मने कदेई बर्दाश्त है कोनी। देखो, भगवान प्रेम रे वास्ते राजा विदुर जी रे घरे आया नी, भगत विदुर जी रे घरे। उण समय रे मो विदुर जी री रानी है जको केले रा सिलका जका भगवान रे मुंडे में दिया ने वे गिरी जकी नीसी नोक दी। तो ही भगवान प्रेम हूँ वे भोजन खाया, वो भोजन कियो। राजा दुर्योधन रा पांच ही पकवान मेवा हा वे त्याग दिया, पर विदुर जी रे घरे हाग खायो। और माता शिवरी जकी भगवान री परम भगत ही, और आपरे हाथों वे झूठा बेर खणाया, वे भी भगवान प्रेम हूँ खाया। और भक्त कर्माबाई वो खीसड़ो जिमायो, आपरे हाथों भगवान ने खीसड़ो जिमा दियो। एड़ा अनेक अनेक भगत हुआ, वे जको भोजन जिमायो हो नी, वो ही भगवान प्रेम हूँ जको भोजन करियो। तो प्रेम नाम ही भगवान रो है, जठे प्रेम है उठे भगवान बसे। और उण दोनों रे बहनों रे बीच में इतो गहरो प्रेम हो, आप जाणो कोई है जको उन्हें शब्दों में बयान नहीं कर सके। पर माँ वो दृश्य देखियो जणो माँ रे मन रे मो झाळ निकल गई। और माँ मन में विचार देखियो कि म्हारी बेटी तो कोई राजा री रानी बणन नी गई, म्हारी बेटी तो कोई दासी रूप में कार्यरत है। इण वास्ते कदे तो म्हारी बेटी ने मैं पटरानी बणाऊं और कदे अण अनामिका ने घर छोड़न वनवास दिराऊं, जिण दिन मने नेसो वे, नी जद तक मने कोई नेसो नी वे। अब वा रात तो निकली, एन उण अवंतिका री माता कोई भी मिस परो करन अवंतिका ने हेलो करन कह्यो, बेटी, मैं रात कांई देखियो? कांई देखियो माँ? थू है जको थारी सौतन ना पग दबावे। और अवंतिका कह्यो, माँ, म्हारी सौतन नहीं है, म्हारी बड़ी बहन है। कह्यो, बड़ी बहन कुण? केड़ी बड़ी बहन? उणने मैं जन्म थोड़ी दियो, जको थारी बड़ी बहन है। कह्यो, माँ, थे जन्म तो को दियो नी, पण म्हारे पति देव उणने हाथे ब्याव कियो। पहलो ब्याव उणने हाथे कियो, दूसरो ब्याव म्हारे हाथे कियो। तो म्हारे तो वा बड़ी बहन रे समान है और मैं उणरी सेवा करूं तो मने बहुत बड़ो आनंद आवे। लेकिन अवंतिका री माता कह्यो, बेटी, थू मूर्ख है। अरे, थू एक रानी है, राजा री रानी है, और थू दूसरे रा पग दबावे। थारा पग दबावणा सहीजे हमें दासियों, और थू दूसरे रा पग दबावे, दूसरों री हाजरी रे मो, सेवा रे मो लागोड़ी। आ मने आज बर्दाश्त वे न को काल बर्दाश्त वे। म्हारे आ बात गळे उतरे कोनी बेटी, थे ओ बहुत ही गलत कार्य कियो, ओ काम थने नी फावे। अब देखो, कितो ही केड़ो ही मिनख सरल वे, अच्छो स्वभाव रो वे, लेकिन बार बार लघु डोर पत्थर ने काटे। यानी घणी बार हागे रे हागे बात करो, चाहे झूठी बात वे तो बा बात मजबूत हो जावे। बा बात है जको आपरो जोर पकड़ ले। यानी माँ बार बार आ ई बात करी। अर उण अवंतिका कह्यो, माता, म्हारे मन रे मों थूं कोई प्रकार रो द्वेष री भावना रो बीज मत बो, और मैं म्हारी उण बहन ऊं बहुत अच्छो प्यार करूं और वा म्हारी हगी बहन जैड़ी है। उण मने कदी तूंकारो ही नी दियो, और री बात पग दबावणी, माथो दबावणी, ओ तो रोज रो काम है। और मैं उणरो माथो दबाऊं, उणरा पग दबाऊं, जणे उणने नींद आवे, नी जड़े तो उणने नींद को। तो अवंतिका री माँ कह्यो, बेटी तू बहुत बड़ी मूर्ख निकली, मैं थने एड़ी जाणी नी, म्हारो दूध थे लजा दियो। तो ई माँ होयो कीकर, कीकर कहूँ, तू तो पटराणी बनने रे लायक है, और उणरी तू इयो पग संपी करे, सेवा करे, म्हारी तू है ही नी, थे म्हारो दूध लजा दियो। बार बार आखिरी नो अवंतिका रे मन रे मोय लागो कि माँ री बात तो सही हो सके, और मैं उणरा पग दबाऊं। भाई, बा ई राजा री राणी है, मैं ही राजा री राणी हूँ, तो मैं उणरा पग दबाऊं, जणो कदे ही तो पग वा भी म्हारा दबा दे। भाई, म्हे दो ही राणियों तो बराबर हों, उणमें छोटी मोटी केड़ी। राजा म्हां दोनों ने बराबर जाणे है, तो कदे ही पग म्हारा भी दबावणा चाहिए। अब उणरे मों देखो कितनी बड़ी उम्मीद जागी है। कह्यो, माँ तो हमें कहूँ, थूं पटराणी बण। कह्यो, माँ, बा जड़ तक है, जड़ तक मैं पटराणी बण नी सकूं। कह्यो, उणरो तो कईं इलाज करो। कह्यो, माँ, उणरो इलाज तो कोई राजा करे, आपां रे कने कईं इलाज करने। तो उणरो कह्यो, इलाज तो मैं हीज करूँ, बीजो कोनी। कह्यो, बेटी, पावणा कदी चौपट पासा खेले थारे हाथे? रोज खेले। म्हे दोनों बहनों भीरू और एक साइड रे में थारे पावणा। और म्हे दोनों बहनों पावणा रे में हार जावां, क्योंकि वे तो बड़ा अच्छा खिलाड़ी है। जणो अवंतिका री माँ कहे, बेटी, खिलाड़ी तो मैं ही घणी हूँ। म्हारे कने ऐसा पासा है, जका द्वापर युग रे मों शकुनी कने। जका पासा म्हारे कने, जैड़ा जैड़ा पासा है। और म्हारा पासा जितना नंबर आप मांगो, इतना नंबर ही देई, कदे खाली नी जावे म्हारा पासा। और थूं थारे बेफिक्र हो, अर मैं थने पासा देऊं, उण पासा खेल जको थारी जीत हो जाए। पर अब राजा ने तो ठा है कि राणियों तो सदैव हारे, तो थने अब कईं करणो, मौके रो फायदो उठा। अब वो मौके रो फायदो यूं उठावणो, थूं यूं करजे, खेलणे में पहला राजा ने कह दीजे, राजा, कोई शर्त बिना केड़ो खेलणो, कोई हार नहीं, कोई जीत नहीं, तो उणरे बिना केड़ो खेलणो। राजा ने ठा है के थे रोज हारो, जणो राजा थाने कह दे, बोलो थे जीता जणो म्हारे कनो कईं मांगो, मांगो जको ई दे देऊं, जद थे है जको थूं वरदान मांग लीजे। और वरदान रूप रे मों थूं राजा री बड़ी राणी अनामिका रो वनवास मांग लीजे। राजा वसन देवड़ो होयो, जणो बड़ी राणी अनामिका ने वनवास दे देई और थूं थारे आराम हूं है जको पटराणी रो पद प्राप्त कर लेई, अन राजा रे लाडकी रेजे, अन पूरे दरबार रे मों बेटी थूं कही जाई। अब देखो, गुड़ में करकर, गुड़ में करकर न भाटो है जको पकड़ायो है। माथूं तो मीठो लागे, मोय खारो, पण खारियो तो अजी आयो कोनी स्वाद। उण बेटी है जको आपरी बात, माता री बात ने मान ली, पूर्ण तरह हूं मान ली। अड़ने है जको दूजोड़े दन राजा रवाने होण ढूका। राजा री राणी अनामिका और अवंतिका दोनों राजा रे हाथे हाथे रवाना। राजा सीधा आपरे दरबार रे मोय गया। और राजा रे तो वो नेम हो, दिन रा फ्री टाइम रे मोय आपरो दरबार पूरो होयो, पछे राणियों कने बैठा रहता, चौपट पासा खेलता, अन बड़े आनंद हूं बातचीत करता, अन आपरे उठे समय बितावता। अब राजा ज्यूं ही उण महल रे मों चौपट पासा खेलणे वास्ते आया और कह्यो, लो चौपट ढालो न चौपट पासा लाओ, जको चौपट खेलो। अब वे शकुनी मोमे कने पासा, जेड़ा पासा अवंतिका री माँ अवंतिका ने देन मेलिया और अवंतिका ने कह्यो, मौको देखन पासा बारे काढ़णा, यूं ही सीधा बारे मत काढ़जे। ठीक है माता, थूं कही ज्यूं करूं। और राणियों चौपट ढाली है और अवंतिका बोली बोली बैठी। राजा कह्यो, रे राणी, आप बोला बोला बैठा कै वास्ते हो? चौपट ढाली है तो चौपट खेलो, पासा फेंको थे। कह्यो, महाराज, मने कोई आजकल इणे जको चौपट रे में कोई प्रकार रो आनंद नहीं रियो। मने ओ गेम खेलणे में कोई आनंद नहीं। राजा कह्यो, राणी, मैं जिण गेम ने बढ़िया जाणूं और जिण गेम रे में मने आनंद आवे, वो ही आनंद आपरो है। और थे केवा अण गेम रे में मने आनंद कोनी, आ कोई थोड़ी हो सके। जणो कह्यो, महाराज, गेम तो घणो ही बढ़िया है, पर गेम रे में कुछ हार जीत तो होणी चाहिए। कोई जीत, कोई हार, कहीं न कहीं तो होणो चाहिए ना। हाव यूं थोड़ो ही है, गेम खेलिया और कहीं नी। जणो राजा कह्यो, राणी, हार जीत री बात करी है नी, तो बोलो, थे को जो मैं करने तैयार हूं, मने ठा है, थे तो जीतो तो ही हो कोनी, सदैव हारो, तो हार जीत रो केड़ो इनाम राखो? अवंतिका कह्यो, महाराज, हार जीत रो तो कहूं ठा पड़ियो, कदी मैं ही परी जीतो। और राजा कह्यो, तो पछे थे जीतो जणो मारे कनूं मांगो जो कोई मैं थाने दे देऊं, बळे बोलो। कह्यो, महाराज, इतो मोटो वचन मत दो, और मैं मांगूं जको थाऊं देईजे कोनी। राजा कह्यो, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन नहीं जाय। राणी, चिंता क्यों करो? अब राजा ने पूरो विश्वास हो कि मैं तो बड़ो खिलाड़ी हूँ, और मने तो आज दिन तक कोई राजा महाराजा ही नहीं हरा सक्या, तो भला राणी अवंतिका मने कीकर हरा सके? अब देखो, झूठ रा पासा कने वे तो कुछ भी कर सके। और राणी अवंतिका ने कह्यो, राणी बोलो, कई मांगणो चाहो? कह्यो, महाराज, मैं वरदान मांगूं, एक वरदान दे दो और पछे जको मैं ए पासा फेंकूं, आपे खेलणो शुरू करो। उण समय रे में वे जको पासा फेंक्या, एक दो पासों में तो राजा ने जिताया। पछे अवंतिका मन में विचार देख्यो, बार बार राजा ने मत जिताओ, अब अपणी जीतणे रो टाइम आयो है। वे जका आपरी माँ रे दियोड़ा पासा, वे पासा बाहर निकाल्या और फेंकणा शुरू किया, पो बारे, पो बारे, जको नंबर बोले, वो ही नंबर प्राप्त हो जावे। और अंत रे में राजा तो हार गया और राणी अवंतिका जीत गई। अब अनामिका रे मन रे मो अवंतिका रे प्रति जैसो प्रेम पहला हो वैसो ही आज ही हो, पर अवंतिका रे मन रे मो वो है जको द्वेष री भावना मां भर दी, और वा है जको वो कांटो खटके ज्यों द्वेष री भावना उण हृदय रे मो खटके। राजा हारिया, राजा मन में विचार कियो, राजा कह्यो, रे राणी, पहली बार म्हारी हार हुई है, देखो तो खरी। और राणी अवंतिका कह्यो, महाराज, मैं तो पहला ही थाने हरा सके ही, पर महाराज, इण में हार जीत रो तो कई फैसलो हो ही नहीं, कोई इनाम हो नहीं, कोई लेण देण ही नहीं। ई भले मैं जीतूं, आप जीतो, उणमें कई, मैं तो जाण जाण थाने जितावता। राणी, ओ तो म्हारो बहुत बड़ो अपमान है। महाराज, अपमान नहीं है, बात हकीकत है। मैं जानबूझन आपने जितावती, बाकी जानबूझन नहीं जितावती तो आज मैं कीकर जीती? राजा कह्यो, आ ई बात आसी है, पर राणी मांग लो। जणो कह्यो, महाराज, थे मने मांगणो कह्यो है तो मैं आपरे कनूं वरदान मांगूं। कुछ सोचूं और सोचण ने बाद रे मो मैं आपरे कनूं कई मांगूं। सीधो ही मैं आपरे कनूं की नहीं मांगूं, कई थोड़ो बहुत सोचूं और उणने बाद रे मो मैं काले मांगूं। राजा कह्यो, कोई बात नहीं। अब उण दिन, जिण दिन राजा रो बारो हो अवंतिका रे महल रे मो जाणे रो, उण दिन राजा कह्यो, अवंतिका, आप राणी म्हारे कनूं वरदान तो मांग लियो, लेकिन वरदान रूप रे मो मांग्यो कई कोनी। वो आज वरदान मैं जको मांगणे रो कूं, एनो वचन मैं थाने दियो है, जको म्हारे कनूं मांग दो, म्हारे कने धरोहर रूप में राखो मत। अब राजा देखियो घणे घणो कई मांगी राणी म्हारे कनूं, के तो एक दो दासियों मांगी और के कोई चीज वस्तु मांगी, बाकी म्हारे कनूं की मांगी? राजा ने इतो लंबो कोई ध्यान हो कोनी, राजा मांगणो कह्यो, कह्यो, महाराज, आप अगर वचनों रा छाछा हो और मने जको वचन दियो है, वचनों रे माथे आप खरा उतरो, मने जको मुंडे रे मांगियो देवो, तो आपरी राणी है अनामिका, जकी ने जको वनवास दे दो, मैं उणने महलों रे मो देखणी नहीं चाहूं। राजा रे एकदम पैरों तले जमीन खिसक गई। कह्यो, राणी, आपने चेतो तो है, आप वो कई मांग रिया हो, और आप एक आपरी बहन है, और इण बहन रो वनवास मांगो, आपरो इण कई बिगाड़ियो, मने बताओ। अवंतिका कह्यो, महाराज, आप मने वचन दियो और वचन मांगणे रो कह्यो, मैं मांग लियो। इणु ज्यादा अगर आप सवाल मने पूछो तो आपरी भावी है, लेकिन जको मांगणो हो सो मैं मांग लियो। अब नी देणो वे तो आप यूं करो, मने मना कर दो, ना दे दो। आ कोई जबरदस्ती थोड़ी है कि भाई मैं देवण ने, मैं जको म्हारे हारे री बात है कोनी, मैं दे नी पाऊं, सक्षम नी हूं, और थोरी औकात ज्यादा है तो मने मना कर दो। राजा कह्यो, राणी, औकात ज्यादा तो नी है, पर आप एक अनुचित मांग करी है, आपरी जरूरत ज्यादा आप मांग लियो, आपने इण चीज री मांगणे री जरूरत नी ही, लेकिन आप मांगियो तो मैं देवण ने तैयार हूं। अब राजा आप जाणो राणी ने वचन तो दे दियो कि जाओ, मैं बड़ी राणी अनामिका ने वनवास दे दूं। अब दूजो दिन, दिन उगो है। अड़ने जो कुण अवंतिका रे पीरियों रो एक सुगलखोर आदमी, वो है जको अवंतिका रे हाथे हाथे आयो, क्यों अवंतिका री माता है जको भेज दियो और सुगलखोर ने कह्यो, थने राजा रे हाथे हाथे रहणो है, हर समय राजा री जासूसी करणी है और राजा कई करे कई नी करे, आ बात मने जको टेम टेम मारे कने पुगावणी। अब देखो, रागी सूके, पागी सूके, पारकी सूके, हैं, पंच सूके, न्याय करने वाला सूके, जज सूक जावे, पर आप जाणो सुगलखोर कदे नी सूके। सुगलखोर वो है जको इत्तो बड़ो सुगलखोर वे और सुगली करनी है तो वो सुगली करनी है, चाहे कुछ भी हो जावे। दिन में एक बार अठीली टपाल तो अड़लो टेलीफोन तो अड़ने मिलावणो ही पड़े, सुगलखोर नी सूके। अबे जको दूजोड़े दिन राजा आपरी बड़ी राणी अनामिका ने कह्यो, अनामिका, मैं आपने आपरे पीर पुगा दूं, 2-4 दिन उठे आप फिर न आओ। अनामिका बहुत बड़ी राजी हुई, महाराज, आज तो आप मारे मन री बात कह दी। राजा कह्यो, अरे अवंतिका ही आपरे पीर जान आया तो थे ही है जको आपरे पीर जान। कह्यो, महाराज, मैं एकली नी जाऊं, अवंतिका ने हाथे ले। राजा कह्यो, भाई अवंतिका आपरे हाथे हाले ले लो हाथे, हैं, मैं खुद हालूं आपने पुगावणे, आपरे हाथे अगर अवंतिका हाले तो ले लो, कोई बात नी। अब राजा आपरे रथ है जको तैयार करी है, वो सुगलखोर तो राजा रे हाथे हाथे मीठो मीठो बोले। राजा ने इण बात रो पतो नी हो, बहुत बड़ो जासूसी करने वालो है, सुगलखोर है, पतो हो कोनी, मीठो मीठो बोल राजा री सेवा करे। अब है जको बा राणी अनामिका जान आपरी छोटी बहन अवंतिका ने कह्यो, बहन, महाराज आज मारे माथे बहुत बड़ा प्रसंग है और मने कह्यो थने है जको पीर पुगाऊं। तो थारे पीर गया जद मैं थारे बिना रह नी पाई, और मने तो मारे पीर जाने री कोई उम्मीद नी है, कोई शौक नी है, क्योंकि आप हाथे हालो तो मने पीर में मारो मन लागे, नी तो मारो पीर में मन लागे है कोनी, शायद जाऊं या न जाऊं। अवंतिका कह्यो, बहन अनामिका, देखो थारो पीर है, मारी तो तबीयत आजकल ठीक रहवे कोनी, बराबर है कोनी, और थे यूं करो, जान आ जाओ, एन मैं तो मारे जको अठे ही रहूं, दाऊजी करन बैठी हूं, 2-4 दिन थे पासा आ जाजो, थारे बिना कहूं एक मने ही आवड़े कोनी। और अनामिका देखियो रे आज अवंतिका नटी कीकर है, पण खैर कोई बात नी, राजा कह्यो है, राजा भेळा हाले तो आप जाता। अबे जको अनामिका हम्बान रथ रे माथे बैठा है। राजा कह्यो, अनामिका, अवंतिका हाले कोनी? कह्यो, महाराज ना दियो। कह्यो, मारी आजकल तबीयत ठीक है कोनी। आप ही दोनों हाल जाओ। अब वो सुगलखोर हो जको हाथे हाथे रवाने वे गयो। राजा अनामिका ने रथ रे मो बैठा दी, राजा ही रथ रे मो बैठ गया, रथ रवाने करियो। और बहते बहते राजा रो मुंह ये जको काळजो धड़क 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 करे। जिण नारी, जिण राणी जिंदगी भर राजा रो साथ दियो, आज उण राणी ने राजा खुद वनवास रे मो छोड़ने जा रिया है। राजा रो मुंह काळजो कांप रियो, लेकिन एक वसन रे कारणे कई कर सके बताओ। अबे जको सुनसान जंगल आयो, उण टाइम रे मो सुगलखोर ने कह्यो, थे जाओ और रथ लेन आगे आगे हालो ने अठे कोई महात्मा रो आश्रम है जको मैं उण आश्रम में जाना। अब राजा रे कनू एक कागज हो जको वो कागज ले परो उण सुगलखोर ने दियो और सुगलखोर ने कह्यो, आप है जको सुनसान जंगल में जाओ, एन बराबर अदिस में जा परा न ओ कागज राणी ने दे दीजो, कह दीजो राजा दियो, पहला मत दीजो। ठीक है सा, सुगलखोर ले परो वो कागज जेब रे मो घाल दी। अब वो रथ रवाने कियो और राणी और सुगलखोर वो जावे बराबर जंगल रे बीचों बीच गया। रथ रोक्यो, रथ पर रोकन राणी ने वो कागज दियो। अब उण कागज रे मो राजा रे सैन कियोड़ा, राजा रे खुद रे हाथ री बा जको हैंड राइटिंग, राजा रे खुद रे लिखोड़ो, राणी, मैं आपने मुंडे माथे कई नी कह सक्यो, क्योंकि आप निर्दोष हो, आप दोषी नी हो, आपरी कोई गलती नी है। मैं छोटी राणी ने वसन दे दियो, छोटी राणी उण वसन रूप रे मों आपरो वनवास मांग्यो। क्यों मांग्यो, कई कारण मांग्यो, इण बात रो मने पतो नहीं है, पर म्हारे कनूं मांग लियो और म्हारे वसन री लाज थाने राखणी है, थाने अब जिंदगी भर वनवास रे मों ई रहणो है। जद कदेई भगवान री कृपा हुई और आप जाणो भगवान रो है जको राम जी रो राजीपो होयो, उण दिन मैं आपने लेवण ने आऊं, नी तो थे थारे जीव रो कल्याण करो और मैं म्हारो जीव रो कल्याण करूं। पर आपरे वास्ते अगर किणी बुरो कियो है तो वो मैं बर्दाश्त कदे नी करूं, उणने मैं किणी भी रूप में कीकर भी सजा जरूर देऊं। और राजा आपरा साइन कर दिया, वो कागज दियो उणने जको एकदम अनामिका रे चेहरे रो रंग चेंज हो गयो। और उण सुगल कोर कह्यो, रानी बैठो, उण रथ में बैठो। रानी कह्यो, नहीं भाई, अब मैं रथ में नहीं बैठूं और रथ कोई म्हारे पीर नहीं जावे। ओ रथ मने वनवास पुगावण वास्ते आयो, मैं अठे तक ही और थूं थारे अठूं पाछो जा परो, राजा थने अडीकता हुई। सुगल कोर वो रथ ले परो न आपरे पाछो गयो, राजा धके तैयार ही हा, रथ रे मों बैठा, रथ ले परा न वे जको पाछा दरबार में आया। अब वा रानी अनामिका बहुत बड़ी उदास ही और उणरे मन रे मों एक ही बात ही, म्हारो दोष कऊं? सजा तो मिलणी चाहिए दोषी ने, पर म्हारो दोष ठा वे न मने सजा मिले तो मैं सजा भुगतूं खरी। और म्हारो कोई दोष नी, मने बिना दोष निर्दोष ने एक सजा दीनी है और मैं आ सजा कीकर काटूं और एक एक दिन म्हारो कीकर निकली। रानी इण चिंता रे मों बेहोश हो धड़ाक देतो नीसा पड़ गया। और उण समय रे मों उठे पहाड़ पे एक महात्मा रो आश्रम हो और महात्मा सुबह री टेम रे मों भ्रमण करने वास्ते गया, पाछा आवता एक स्त्री ने मार्ग रे मों पड़ी देखी। महात्मा कने गया और महात्मा ने किण बात रो डर है, बे कोई दोषी नी। डर किणने आवे? दोषी ने, बदमाश ने, जो गलत कार्य करे वोने डर आवे। लेकिन जो भगवान रे नाम रा साधु है, भगवान रा भगत है, और जिण मिनख कोई गलती नी करी है, उणने कोई बात रो डर कोनी। और महात्मा देखे रे स्त्री जिंदी है या मर चुकी है। महात्मा छाती रे माथे हाथ देन देखे तो वा जिंदी ही और हाथ पकड़न बैठी कीनी, कह्यो, बेटी, इण सुनसान जंगल रे मों। महात्मा तो हमें देखते ही परख पाड़ ली, वो न मती वो कोई न कोई बड़े घर रो टाबर है। और बेटी के महात्मा खड़ी कर कह्यो, बेटी अठे और म्हारो आश्रम नजदीक है, उठे हालो। उण टाइम में तो रानी कुछ बोली कोनी, महात्मा रे हाथे हाथे महात्मा रे आश्रम में गई और महात्मा उणने पानी बीजो पायो और महात्मा पोंतरा न पूछ्यो, रे बेटी, थूं अठे कठूं आई और आगे हिदुर जावे, जठे जाणो वे उठे मैं तने पुगा दूं, भेळो हाल मने कह दे। रानी कह्यो, महाराज, आभे नोकी है, धरती झाली है, कोई धणी नी है। अब धणी हा जका धणी आपरे जको हाथ छोड़न गया अठे, अब कोई धणी नी है, भगवान ईश्वर है, मैं तो ईश्वर री माळा फेरनी चाहूँ। आप म्हारा गुरु और मैं आपरी शिष्या, मैं आपरे आश्रम में आपरो आदेश वे और आपरी सहमति वे, हुक्म वे तो मैं अठे रहूं। और महाराज कह्यो, महात्मा कह्यो, बेटी, ओ आपरो ही आश्रम है और थूं म्हारे धर्म री बेटी है, एन थूं थारे भले भगवान री माळा फेर, थारो कल्याण कर, मने कोई प्रकार री आपत्ति है। वा अनामिका महात्मा रे आश्रम में माळा फेरे और महात्मा ने एक दिन बाद पूरी पूरी बात घटना सुणा दी। और महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं सजा तो भुगतूं, पर म्हारी गलती कई है, मैं किण गलती री सजा भुगतूं, इण बात रो मने पतो नहीं है। महात्मा कह्यो, बेटी होच मत कर, सदैव आप जाणो, सदैव न तो दुख रेवे और न सदैव इस तरह जको सुख रेवे। सुख है तो दुख भी आई और दुख है तो सुख भी आई। महात्मा कह्यो, ए बेटी, सुख दुख रो तो जोड़ो है, सुख दुख आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। अरे हरि करे सो खरी ओंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। गुरु महाराज वे तो बेड़ा पार हो जा, बेटी होच मत कर। एक दिन उण राजा ने अठे मैं बुलाऊं और राजा खुद थारे हूं माफी मांगन थने लेन जाई। ए ओ म्हारो वचन तू याद राख। अबे जको वा रानी अनामिका उठे महात्मा रे आश्रम में माळा फेरे। अठीने राजा आप जाणो आपरे दरबार रे मों तो गया, आपरे दरबार रे मों गया पर उण दिन ही आपरी छोटी रानी अवंतिका रो त्यागन कर दियो। कह्यो, रानी, आप म्हारे कनूं वसन रे तौर रे माथे मांगियो तो है, मैं वसन तो दे दियो, पर मैं ही है जको कुछ फैसलो लेणो चाहूँ, और वो फैसलो मैं ओ लियो है कि आज है जको मैं आपरो त्यागन करूँ। जिण दिन मने अनामिका मिल जाई, उण दिन मैं शायद आप हूँ बात करूँ तो करूँ, नी जड़ तक आपरो और म्हारो अलग रिश्तो, और मैं शीलता धारण करूँ और आपने भी शील धर्म धारण करनो पड़े। राजा आपरी राणी अवंतिका हूँ बोलणो सदैव सदैव बंद कर दियो, है नी? राणी रूप हूँ है जको राजा देखता ही नहीं, क्योंकि एक बड़ी राणी जको राजा री पटराणी, उणरे वास्ते अगर छोटी राणी, आप जाणो कितो घृणित कार्य कर दियो, उणने वनवास भेज दी बिना गलती, कोई गलती नहीं, इण वास्ते राजा उणने इतनी बड़ी सजा दी। और अवंतिका आपरी माँ रो कहणो कियो और माँ ही कई घर भंगायो, है नी, उणरो है जको घर बिखरावण री कोशिश करी, इण वास्ते राजा उण अवंतिका रो त्यागन कर दियो। अब यूं करते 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 अवंतिका एक दिन, अब राजा ने कह ही नहीं सके कि म्हारे पीर जाणो, और अवंतिका पीर जावणो चावती। अगर पीर जावे ने राजा पासी नहीं आवण दे तो कई करे। उण चुगलखोर ने एक दिन कह्यो, जान म्हारी माता ने कह, थे म्हारे घर रे केड़ी तूड़ी लगाई है? राजा म्हारो त्यागन कर दियो, वसन तो मने दे दियो, बड़ी राणी ने वनवास तो भेज दी, पर हाथे हाथे राजा म्हारो भी त्यागन कर दियो। अब मैं किकर सुख भोगूं बता। चुगलखोर जान है जको सारी बात बताई उण अवंतिका री माँ ने। अवंतिका री माता बहुत बड़ो पछतावो कियो, तो बहुत बड़ो ऊंधो हो गयो। आपे करने तो हमो खपिया, पर बेटी रे वास्ते तो कांटा पाथरीज गा, बेटी रो घर बिखरण लागो। और उण चुगलखोर ने कह्यो, अब है जको कीकर भी कर उण बेटी ने कह, थू है जको राजा ने राजी कर ले और कीकर भी कर अन राजा ने कह दे, महाराज, थे है जको उण राणी ने पासी लियो। अब वो चुगलखोर पासो आयो, चुगलखोर पासो आयो, पासो आन उण राणी अवंतिका ने कह्यो, आपरी माता रो कहणो है कि राजा ने दाऊजी कर मना लो, राजा ने कह दो मैं वसन पासो लूं, अर उण राणी ने पासी लियो। आ है जको राणी जा परी ने एक दिन राजा रा पग पकड़िया। राजा रा पग पकड़िया, राजा रा पग छोड़े नी। राजा कहे, रे राणी, म्हारा पग क्यों पकड़िया? थे थारो रस्तो अलग, म्हारो रस्तो अलग, म्हारा पग क्या वास्ते पकड़िया? जणो उण राणी कह्यो, महाराज, एक दिन मैं आपरे कनूं एक वसन मांग्यो कि अनामिका ने देवटो दे दो। वो वसन मैं जको आज पासो देणो चाहूँ, क्योंकि मैं नी चाहूँ कि अनामिका बाहर रहवे और मैं इण राजमहल में रहूँ। राजा तो इण बात ने समझ गया कि अवंतिका नी चावे कि राजा मैं हूँ अलग रहवे, इण वास्ते अवंतिका ने अब सजा मिल चुकी है और अवंतिका अब है जको सुधर गई है, अन आज रे बाद रे मो आ दूसरे रो कणी कहणो नी माने और अवंतिका रो कहणो माने। अब है जको राजा कह्यो तो बा राणी मने मिले कठे? के जठे भी मिले उठे थे पासी लेन आओ। जणो राजा आपरो रथ ले अन रवाने होण ढूका, उण समय रे मो चुगलखोर वो हाथे हाथे। चुगलखोर हाथे हाथे रवाने हुआ। राजा बेवता बेवता घूमता फिरता फिरता उणी महात्मा रे आश्रम में गया और उण महात्मा रे आश्रम में गया। उण समय रे मो अनामिका उण आश्रम में बैठी बैठी माळा फेरे और उण चुगलखोर री नजर पड़ी और अनामिका ने देख ली। और राजा अनामिका बे आपस रे में बातचीत करे और चुगलखोर उठूं दौड़्यो। चुगलखोर सीधो दौड़न आन उणे जको राणी अवंतिका ने कह्यो, राजा तो उठे अनामिका रे हाथे बैठा बातचीत करया। के कई बात करो? के बात हाची करो। तो राजा तो उण अवंतिका रे मन में यूं आयो कि राजा मने वसन तो दियो, उणरो त्यागन तो कियो, पर राजा ने तो इण बात रो हैंग ठाओ, राजा तो उठे उण राणी हूँ मिलण सारू तो हदे ही जावता। अवंतिका रे मन रे मो फेर है जको एड़ो राजा रे प्रति आप जणो भरम पैदा हुयो। राजा रे प्रति भरम पैदा हुयो, उण समय रे मो राजा बात करी कि राणी, आप तो म्हारा राणी हो और उण छोटी राणी म्हारे कनूं क्षमा मांगी है, याचना करी है और आपने मैं पासो लेवण सारू आयो। जणो कह्यो, महाराज, मने थे लेवण ने आया हो, पर मैं आपरे हाथे हालूं कोनी। मैं आपरे हाथे हालूं तो दुनिया आपरी निंदा करी। दुनिया आ बात कही कि राजा वसन दे परान आप जणो मुकर गया, क्योंकि राजा हूँ राणी बिना रहीजे कोनी। मिनख आपरी निंदा करे, इण वास्ते मैं अठे ही ठीक हूँ, आप है जको रात भर अठे रह जाओ, पछे थे तर जाओ, क्योंकि मैं ब्रह्मचारी धारण कियोड़ो है और इण वास्ते मैं आपरे राणी रूप हूँ तो हाथे रहूँ कोनी, पर आपरो मान सम्मान, म्हारे वास्ते आप पति परमेश्वर हो, मैं कोई दूजो पति आप जणो नी जाणूं कि नहीं, आप ही म्हारा पति हो। दिन उगो राजा है जको महात्मा रा पग पकड़्या, कह्यो, महात्मा, हमारी राणी है, आ बात बिल्कुल अच्छी करी, अणी बात मने बढ़िया लागी, पर है जको मैं राणी ने ले जावण नी सकूं, महल में कीकर ले जाऊं? जणो महात्मा कह्यो, आपरो वसन ही रह जावे और राणी ने ही पासो है जको महल वापसी हो जावे, इण वास्ते आप राणी हूँ ब्याव कर दो दोबारा। कह्यो महाराज, महात्मा ने कह्यो, महात्मा मैं दोबारा ब्याव कीकर करूं, एक बार तो कर दियो। के दोबारा ब्याव यूं करणो, इणो बेस चेंज कराओ। बेस चेंज करा एन थे लेन जाओ, उण छोटी राणी ने कहो मैं ब्याव दूसरो करन आयो, मने बधाओ। वो बधान महलों में एक बार ले ले और पसे भले ठा पड़ जावे तो कोई बात है कोनी। और बारा महल अलग राखजो। राजा कह्यो, महल तो अलग ही है, बे तो भेळी कोनी वे, ठा ई को पड़े नी, तो ठा नहीं पड़े तो यूं कर दो आप। अब है जको अनामिका रे वास्ते अलग-अलग तरह रा वस्त्र मंगवाया, पोशाकों मंगवाई और राजा अनामिका ने आपरी राणी बणा अलग रूप रे मोन सीधा है जको महलों रे में छड़िया। और आपरे महलों में गया न सेवकों ने कहे, जाओ छोटी राणी अवंतिका ने कहो मने बधान महलों में ले। और अवंतिका आवती भड़ाक भड़ाक कहवण लागी, राजन, थे तो हागे ही राणी रे हाथे ब्याव कर एन ढोंग रचान है जको आया हो, देखो थे मने पोंत रा हो, एन थोने तो इण बात रो पहला ही ठा हो। उण टेम रे मो राजा कह्यो, रे अवंतिका, थोने कुण कह दियो? थोने कुण कह्यो? कि म्हारे वो सेवक उण चुगलखोर कह्यो होई। कह्यो, बिल्कुल उणी कह्यो, हेलो करो उणे। और उणे हेलो करन कह्यो, आ देख म्हारे हाथे है जकी आ हागे? कि नहीं, आ हागे तो ही कोनी, पण उठे मिली जकी तो बा राणी हागे ही। के सब राजा कह्यो, अरे झूठा, यूं कहन राजा तलवार फेरी जको चुगलखोर रो तो माथो काट दियो। चुगलखोर रो माथो काट्यो और अवंतिका रे तो ए पग धूजे। आ इतनी टेम अपनी लागी, राजा अपन मार दे। एकदम राजा रे पगे पड़ी, कह्यो महाराज मैं थोने हमें बधाऊं। राजा ने बधा और महलों रे में लिया। एन राजा तो भाई देखो बड़ा हा और राजा अनुभवी हा। राजा तो छोटी राणी ने माफ कर लियो, पर बड़ी राणी रे छोटी राणी रे उण दिनों आप जाणो दोनों री अलग-अलग महल हा, वे अलग-अलग रेवती। बड़ी राणी रे हाथे दूसरी बार ब्याव रो झांसो दे एन राजा है जको महलों रे में लेन गया, अलग ही रेवे। और छोटी राणी ने वो प्यार अब नी मिले जको पहला मिलतो, क्योंकि छोटी राणी दूसरे रे कहणे, आपरी माँ रे खोटी शिक्षा रे कहणे राजा हूँ है जको अनुचित मांग करी, इण वास्ते राजा उणने जको आप जाणो, इतो मन नी राखता और उण बड़ी राणी रो मन राखता, एन राजा है जको बड़ी राणी रे हाथे ज्यादा समय बितावता। अब इण बात कहणे रो भाव ओ है कि माइत हकरी शिक्षा दे जणो तो बेटी ने लेणी चाहिए। और माइत अगर फोरी शिक्षा देवे, तू थारे जको नणद ने यूं कह दे, देवर ने यूं कह दे, जेठ ने यूं कह दे, हाऊ होरे ने यूं कह दे, तो ये जको आप धकले रो परिवार अगर बिखेरणी री बात करे तो बेटी ने कदी बा फोरी हिकत नी देणी। माँ रो जीव होया करे बेटी रे वास्ते बे घणो ही हाचो अच्छो होसे है, पर उण होस रे हाथे हाथे बेटी रो बुरो भी हो जावे। इण वास्ते हमेशा अच्छी सीख वे जकी सीख लेणी और फोरी सीख वे जकी कदी नी लेणी चाहिए। तो फोरी सीख रो तो ओई नतीजो हो और राणी जिंदगी भर राणी रे वास्ते तो कांटा पातर दिया माँ, और राजा तो उण राणी रूप में ही राखी, लेकिन जको पहला प्रेम देता वो प्रेम पसे राजा रो रियो कोनी। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।